दोलखाया भीमेश्वर नगरपालिका वडालिया 2 ले लागू दोलखा बुङ्दे रथ जात्रा जुगुदु दोलखा क्यानु तक्क जात्रा जुइ खसा चौलाथो पुनि खुनु द्यत दुरुन लुया नवा यागो ख अथे निनुया दि वैशाख 31 गते पिङ्गला त्वाले देखुगु रथे द्यत बिजाकु खसा अनलिपा वैशाख 1 गते नि रथशाला रथ जात्रा सुरु जुगु ख रथ जात्रा चले दोलखाई थिथि थासे रथशालीको खसा पिङ्गला त्वाला सुरु जुगु जात्रा दोलखा बजारिया नक्छे तसिजा दुङ्गल जुया पिङ्ग त्वाले हेवया कोचाइगु ख रथ जात्रा विशेष आकर्षण छ सिन्चा त्वानिसे चोयागु त्वा तक वंगु बुधबार रथसागु खसा त्वातले द्यथनकी अनय स्थानीय पूजा याइगु न परम्परा दु दोलखा बुङ्दै जात्रा दोलखाई जुजु नन्ददेव सिंह पाले नेपाल सम्बत खुसाउ सुई गुद वैशाख सुदी 17 गते अर्थात् शुक्ल पक्ष त्रयोदशी विक्रम सम्बत 1575 साले कुमारी मचा पाखे बुङ्गया बुङ्दै त दोलखा यंका दोकुलुङ्गा त्वाले देगतेका प्रतिस्थापन यागु सिजपति यथरा तगुदु लिपा दोलखाई जुजु वासुदेव विक्रम सम्बत 1650 बुङ्दे रथ देकेत लापी लाङ्ग्या थामितेत जग्गा गुठी तया बिउगुतकान यथाना तगुदु रथ जात्रा आर्थिक अभाव याना 2039 साल अनुसार दिना चोङ्गोली लिपा 2055 साले कालिन्चोक युवा क्लब जनसहभागिता थो जात्रा हाकन सञ्चालन जुगु ख बुङ्दै रथ जात्रा लिपा वा बालको गयो रोग व्याधि चिलावनीगु बाली बालाइगो दयो जनविश्वास दु